आ गेलियो फतुहा की जरे कुल्हड़ वाला चाय पी लेबो। कुल्हड़ चाय के मजा दूसरा है, जल्दी मिलतो नहीं कुल्हड़ चाय। तिमिसु कैसन चाय है? कै नंबर देबी 10 में? 10 में 7 नंबर तो बढ़िया। कैसे ओ, नहीं पीना है कि चाय? चाय पीना है। पीना है तो इतना अच्छा कुल्हड़ वाला चाय। पटना से लौटते समय दनियामा में मछली भात के आनंद सब ले लियो। स्वाद ही यहाँ के कुछ निराला है, इसलिए सब लोग चाहो ना भूखल जाओ पटनमा से एकदम कचकचा के सब खा है यहाँ। अच्छा रहे चाहे नहीं, स्वादिया लगबे करते भूखल का में। भूखल में तो सूखल रोटी अच्छा लगो है। पर्सन पर पर्सन ले खेल के देखो मिल गया खू हमार पैक्स अध्यक्ष खू बलिया बुजुर्ग को जी, बलिया बुजुर्ग पंचायत के राकेश जी, ये भी मछली भात खा के निकलल खू ने पूरा परकल सर। चलिए परकल तो आप है विनाश जी। मछली भात खैला उला के बाद दनियामा से निकल गलियो नवादा के लिए। पहुँचते पहुँचते रात होइए गलो।